आमचे नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका। जे जे आपणाशी ठावे, दुसऱ्याशी सांगावे. शाणे करून सोडावे सकळ जना. आपण बेटे मस्त शाणे करला की तर. एखादी मनक्यार लिंक तुट जावच. आवनी. बोलाचाच भात न बोलाचीच कडी वे जावच. हा. जे आपण जेरे सारू आहे ते. हा, हा, वो कार्य रेच गो. रेच गो. आवनी. जे चाईरो. हा. आपण जेरो अन्न खातेचा. वा, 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 वा. वो अन्नेनुसार. देखनी. उजी केल लागता की एवढी कुण घुशे बा. हा. इचारेर घेवाण देवाण रच. हावनी. तो इचारेर माई. हा. आपणी याडी बापडी छ. छ नी. जन्म देव माता पिता छ. छ. ए माता पितारो कु संसार चालच आणि कुर छ. हा. एर बदले मा म एक सेवालालेरो गजर करताणी. हा. मार भजन मा सुरुवात करू छू. सेवालाल महाराज की जय. राम महाराज की जय. ए पेलो माना मारो, पेलो माना मारो. ए मारो सेवालाल रे. हे सेवालाल भीमा रे बोल, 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 बोल. कृष्णा, आओ. एवढी होटो फरन देखा. देखनी. दत्ता महाराज. जाय तो अब. ध्यान रेकाड बदले. एवढी एकच मेलेर गणपती गोळी पण छो शास्त्र 18 पुराणे मा आपण भजाचा. हावनी. अन भजली देवी तंबी. हा. पण एवढी सेवा भाई एकच मेलेर छ पण. हा, एक मेलेरो छेनी रू, एक जणीरो छे. एक जणी छेनी, एक मेलेरो को पण सेवा भा सात भवानी हांगोळी कीधी कचन धर्मणी याडी एक आठ पटीती मोठो छे. छ. कारण का ज्या कुळी धर्म घेणे लागे, त्याच कुळीचा उद्धार करणे. जे धर्मे सर्वाचा वो धर्मेरो उद्धार करा रे. हा. करताणी, हा. तो याडी बदले पण याडी बापे बदल. वा, वा. बोलताणी एक हमारे बेने बदल बोलताणी मार भजन समाप्त करू छू. जन्मे याडी धारो धारो री काई याडी गुन्हो किदी विये रे? काई गुन्हो किदी विये महाराज? नानक्याती मोठोपणा नाकी. तो ना. नानक्याती मोठोपणा आताणी. आई दी हातेर चार हात कर नाकी रे ता. चार हात करे सारू, वाट लगाडे सारू किरे ऊ. हा. वाट लगाडे वाळा ओर बेटा समजाई याडी. समजान की ऊ. काई की घटना? हा. नव महिना 9 दन. दोन दुधाचा पराई रे लाडा। सास सासू छ रे। हावनी। जन्म दिनीच रे। हा, हा। अतरा वेळा देन तमेन काई गुनो करनाकी रे। वा, वा, वा। कधी कधी सखेम छ न कधी कधी भारी दुखेम छ रे। हावनी। करण भजन कच। हा। जन्मे याडी धारो धारो। कतराई बाल बच्चा आचो रे। हा, कतराई बला रे याडीन बेटा। याडी एखादी बाल बच्चान कतना पदर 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 मारतच। मारतच रे। अन मारदर बादर माई याडी रोवच रे। उजी करोत करन रोवच याडी। या म मार बुंड्यार मार दिनी रे, कशेन रोय तू? हा, हा, मन तू कशेन सताय रे बेटा? देख याडीर माया। हावनी। कतराई पिदाडी रे रे। काई याडीर माया छ रे। येन पूछत शेरसिंग मारो रामराव दकायो काई रे, कदी काई रे? ये कदी तो लायो का कोनी केन कदी। पण माराई दिना याडीन तो रीस आय नी रीस। आय। बारी लाडा की बिरे लाडा, अतारे कारण बारी। ए बारा का बिरे लाडा, अतारे हरिभक्त परायण दत्ता महाराज, मोहन महाराज, हरिभक्त परायण मोहन महाराज, ये याडीर जीवाळा माहिती। हा, हा। एखादी वेळा याडी चली जावच नी जनाच कळच। हावनी। याडी काई वस्तू छे। बरोबर छे। एखादी कुंवार कुंवार बाल बच्चा रच या। या। जरा याडीन भांडच ना असो इजळी दाखल धासन जावच। जावच रे, जावच। जरा सावध सावधान करनाके नी। हा, हा, पण याडीर कदर आय नी वन। कदर आय नी रे। हा, हा। वो अतराई मार खाले काई कच? का? बारी लाडा की दिरे लाडा। कतराई बेटान ओडी मारी आये। हा, हा। कतराई केरी ओडी छोरा मारतो, ए एडी मार रामा कोनी मारो। वा, एडी मार बेटा कोनी मारो, आबाल रमणी बाई, हा। रमणी बाई मार छोरा आबाल आते येतो नी। वेतो नी। देख याडी माया रे। हा। ए मंगली धोकळ देना याडी काढ दिनी, याडी रे काढ दिनी। ए लागो धोकळ, एटा पड गिनी, एटा पड गिनी। काई मारा लागो रे लाडा, बारे, बारे, बारे। ए, बाल बच्चा भेनोई, हा। वो बाल बच्चा भेन आज राखी बांधेन रे। अरे वा, वा, वा। एकादी याडी बाप आचे रे तो भाईबंद भेनेन ठीक देखच रे। वा, वा, वा। नितर कडी सडी मुंडो बूर रच। हा। अन फोटो दका कतो याडी बापन रे भेन धोकलच। हा, वा। राखीन कोसा खाते हानूच हातेम रकाडलिये। देखनी। मसक मसक रोलिये। वा, वा, वा। एकादी भाई आचो रो तो भेनेन पूछेनी, तो भेनेन पूछेनी, भेनेन। पूछेनी। छोरी आई गामेती राखी बांधेरी। बेटी आई गामेती राखी बांधेरी। याडी रे तोन जलम दिनी भेन कडिया। ए हालो हालो केना झोळी मालाई गो। एरना हो जाई रे, कळा फैलाई रे, बिचारो पाणी दोई रो। ए भेने सरीकी माया छेनी भाई भेने रो नातो। जय सेवालाल। जय सेवालाल, जय जेतालाल। सुलू मगन पवार, एर सामती 21 रुपया सप्रेम भेट आहे। आणि दत्तू महाराज अशा प्रकारेती हमारो तो कार्यक्रम लिदे, तमारो कार्यक्रम हमार सारी तांडेन अशा प्रकारेती तम आवड गोविंदन बलाव। मस्त भजन किदे ओर बद्दल तमारो आभार मानाचा आणि तमारो स्वागत करे सारू, तमारो अवनवळ करे सारू, तमारो स्वागत करे सारू म तांडेर नायकेन शंकर नायक खोरी तांडा इंदून म तांडेवडीती नायकेन टेजे बलावचू आणि दत्तू महाराजेन विनंती करूचू की आपणो सत्कार लिए सारू आपणे टेजे सामू आयेर छ। दत्तू महाराजेरो स्वागत करे सारू म नायकेन विनंती करूचू की दत्तू महाराजेरो स्वागत करणू, आवभगत करणू। चलो। चल रमा। रामराव महाराज, रामराव महाराज इंदूर विनंती छ, टेजे प आयेर छ। रामराव महाराजेरो स्वागत करे सारू म तांडेर नायकेन विनंती करूचू की रामराव महाराज इंदुरो स्वागत करू। रामराव महाराज, उत टेजे प आव, रामराव महाराज। खोपटी तांडेर नायक, खोपटी तांडेर नायक कटी जरी हेणू तरी आपणेन एवढी स्टेजे सामू आयच। आमचे नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका।